कालत्या जिणिये मुखांतर पापा फ्रांसिसा बंदीवानाचे पायदो उमो घेतलोय देवाची काकूट तुवें दाखोवन दिली सुख म्हणून प्रेरण दिले जिणी बदलूंक आदार दिलो संवसाराक तुवें मोसावूसो पेटयलो उपदेश तुवें शिकयलोय राग द्वेषाचो पागोर कोसलोन घालोय गरजेवंताक आदार जालो निराश्रितांक आसरो दिलो जेसूच्या मिसावाक तुवें साक्ष दिली अमर जालोय सगळ्या संवसारांत कालत्या जिणिये मुखांतर पापा फ्रांसिसा प्रकृतीचे पवित्र पौन राखोन वेले वाऱ्या उदकाची गरज उकलून धरली हर एक रसनेक मान दिम तांचो मोगान पोस करून प्रकृतीचे इश्ट जावंक आपोवणे दिले अमर जालोय सगळ्या संवसारांत कालत्या जिणिये मुखांतर पापा फ्रांसिसा घालूंक तुवें उलो दिलोय फारीक फोन उमटून काडूंक सूस मांडले मोगा सेवेक साक्ष दिवूंक शांती समाधानाक वावरूंक देवाचे रास बांदूंक आमकां उलो दिलोय अमर जालोय सगळ्या संवसारांत कालत्या जिणिये मुखांतर पापा फ्रांसिसा बदलावनेक दारां तुवें उक्ती केली सकनीत उकलून दवरून जियेलोय दुबळी जिणी जियेलोय शांतीपणान परसळलोय अमर जालोय हर एकल्यांच्या काळजा मनांत अमर जालोय सगळ्या संवसारांत कालत्या जिणिये मुखांतर पापा फ्रांसिसा